चाय आयगी, चाय पी लो, आ ई कलयुग री बूंटी है। पुराणे जमाने में बूढ़िया भजन गावता जण कहता, सदा भवानी दायनी सन्मुख रेवे गणेश, पांच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। चाय करने बकरी बांधो, भें ने मारो भूखो, शक्कर तो हाथ नी आवे, पछे गुड़ नोख ने ढूको। ऊपर चाढ़े देगड़ी ने नीचे देवे ताप, आड़े पाड़े छोरा छोरी बीच में बैठो बाप। आप तो पिए भर भर ताळा, टाबरों ने नहीं घाले छोंटो। घर में इनू भवानी बोली दुष्टी, थारे मारे लारले जनम रो ओंटो। घाल दे कनी चा रो छोंटो। चाय थू चोखी घणी थने देखन जियो, पयो टको भोंगो नहीं मैं जागण जमे ज पियो। चाय रा तो चार भजन चूरमे रा हात, हीरे रा हळ कढावे जण गावणो पड़े हारी रात। चौधरियों रे घरे चाय उकळे थाळियों रो ठाट, एकण कुंडे पी लो भाई बामण बोणिया जाट। होटल माथे हाजर ऊभा हिरमाळी ने हेळा, चाय पीवता करे चुतराई बोंबी भीली भेळा। बच्चो तो मास्टर हुदरे न बच्ची हुदरे माऊ, जागण तो गवियों हुदरे न सभा हुदरे चाऊ। होनो बेच ने लो खरीदियो भींत कढाई भाटों री, 39 री साल में चा छूटगी जाटों री।